निरा ए अड़ंगा हो जा सा पैड़ियां में। सारा दिन घर का काम ए ना सापड़ै, बेरा नी के हो रह्या सै। आराम भी करण का टाइम को मिलै ना। के करण लाग रही है? आ गया के? आ गया रे। आज तो जमा न्यू समझ ले। हाय हाय। के बड़बड़ाऊं थी? कड़वी पाटण लागी, बैठ जा, जा। कड़ पाटण नै हो री सै, के बोरी ढो कै आया सै? बहाने ना लगाओ घणे। वो ठेका आळे पीसे लेण गया था, कड़ै सै वो? अरे क्यों खाण नै हो री, कम तै कम न्यू पूछे, धणी आया सै तेरा, पाणी प्या दे। रपियां की आग लागी तेरे तो, रपिये कित सै होए? ठेका आळे रपिये ले, खा ले इननै, मर जा तू, गिण ले। न्यू ना बगा कै मारै, सुण गी, ये पूरे भी ले आया सै के? ना अधूरे सैं, पूरे ले, आज पूरे को ले आया मैं, बरत कै आऊं किते? म्हारे बातां नै पूरे सैं के ये। ये न्यू के मोड़ मोड़ कै घाल रहे? अगले दिए उस तरह लिया मैं तो। घणा स्याणा ना बणै, सुण गी, इसा भला के सै, अक 1 रुपया भी ना बरत कै आया होगो, तेरी जात का बेरा सै मन्नै, पी आया होगा। अरे यार, 1000-2000 बरते आए, किमे तो बिजली पड़गी के? मैं घर का आदमी कोनी के? हैं? किमे हक तो मेरा बणदा पीसां पे। जी ना आ जाऊं मैं। तेरी औलाद काम की होंदी ना, तो किल्ले मन्नै ठेके पे कोनी देणे पड़े रे। खुद बोवां रे। आई समझ में? तेरी ठोड़ कोनी, तेरी औलाद की ठोड़ कोनी। ठोड़ तो तेरी कोन्या, जिसा बाप सै उसे बेटे सैं। मन्नै के सुणावै सै? अरे तो नालायक लुगाई समझा कर बाळकां नै, मैं समझाऊंगा क्यों ना? तू किसे की मानता हो तो तेरी औलाद मानै, तू मानै सै किसे की? मैं तो कितने रोज उलाहणे लेंदा। उलाहणे में कसर के सै? अरे उठ कै भाजण नै हो रहा, मन्नै न्यू बता दे, ये पीसे पूरे भी सैं के? अरे पूरे कोनी, वो मेरे ख्याल में 2500 रुपये दे के आऊं उसके ठेका आळे के, वो कई दिन के हो रहे थे, वो दे के आऊं बस। तेरै आग लग रही थी, 2500 रुपये घर में काम आवैं रे। एक बात बता, तू लुगाई सै, थाणेदारणी बणे मेरे ऊपर? थाणेदारणी ना बणूं ना, तो तू घर कै आग लगा दे गेर कै। फालतू की ना बोल्या कर। आई समझ में? बेतुकी बात ना करा कर। जो मिला ना उसा लेके बैठ जाया कर। तू ले ऐसे ऊपर चढ़ जा मेरे यार। तेरे सर पर चढ़े बिना बात ना बणे। पाणी ले, जा खड़ी हो ले। माथा खराब ना कर, तू उठ ले ना। जी तो ऐसा करै तेरै प्या द्यूं बसंदर। के आड़ी आड़ी देखे, आगे नै हो ले। जी काट दूंगा मेरी सासू वाली का। बण री लाट साहब नहीं आड़े। न्यू कोनी देखा आदमी सै के ना सै, तेरा लोग सै के ना सै। 24 घंटे बह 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 बाजे जा है। मीठा भी निरा ए ठोक दे, किमे कोनी करणा। कुण जाग गया? ओहो, राजेंद्र। सुणा भई राजेंद्र। हाँ, बस चाय पिए भाई। हाँ, के कह था? पंचायत करै? क्या हो गया? छोरा लव मैरिज कर ली? अरे नाक के कटवा दिया भाई इसने तो। दूसरी जात की छोरी के साथ है। अच्छा, बेदखल करेगा? अरे म्हारा बैरी, समझ्या कर, जल्दबाजी फैसला ना लेवै। आ जाऊँ फिर कराएं बातचीत बैठ के आराम से, सुलटाएं किस तरह न किस तरह। हाँ, ठीक सै। किसका क्या हो गया? अरे के था के, गोली लाग गई, आजकल दुनिया डूब गई जमा। वो राजेंद्र कोनी? हाँ। उसका छोरा ने किते अपणे ते भी नीची जात की छोरी के लव मैरिज कर ली अर घरां लिया। अर राजेंद्र न्यू कह, मैं तो बेदखल करूंगा इसने, घर तै काढ दूंगा। बेरा ना के सिस्टम चाल गया यो। सिस्टम मोटा। अर मैं न्यू कहूँ थी, अपणा यो एक छोरा रह रहा सै, जे यो बेजात की लिया, तो आपां के करांगे फिर? जान तो मार दूंगा, आड़ै ढूंढ बड़ के दिखाइयो, एक खूड़ भी नाम कोनी रहण दूं। आई समझ में? उसने तो हुक्का पाणी बंद करा, मैं तो देश निकाला करवा दूंगा। अरे मैं जाऊं पंचायत में, के करा हुआ, ठीक सै ना? ठीक सै। मेरी भाभी आली बेबे की मैं कार ले बैठी, रूखी करे रुखाली घूम। डट जा मखा, मैं कार ले बैठी। के बात है, मेरा तो भाण भी कोना, कौन फंसगी? फंसे कौन था भाभी, मैं तो ये गाना गाऊं था बस। वो गाना गावै था? और? धरती पे पां टेक ले देवर। और के भाभी, मैं आसमान में टेक रहा हूँ? तेरे लक्षण कोन लागते मन्नै तो। अच्छा, तू ले मेरा फोन चार्ज ला दे, मैं नहा आया हूँ। ल्या, फोन तो तेरा लाना ही पड़ेगा। ठीक है आया। भाभी। ओहो, तो न्यू गावै है ये गाणे। या तो इसने सच्चे ले बैठी दिखे, हो भी सके है। मैसेज तो बड़े लव you, love you आ रहे हैं। ले भाई, मजा आ गया सीला पानी तै नहा के ना। ले भाई, अब तो जाना ही पड़ेगा। Phone charge. इतने मैसेज, इतनी देर भी कौन डट्या गया के? लव you के मैसेज। तो खैर है, किसी ने देखा कोनी, नहीं तो मारया कर बेटा आज तो। खाना खा लिया? हाँ, कब आओगे? अरे रुक जा, आऊँगा एक बार, नहाया तो सूं इबे। भाभी। देवर, क्यूकर घबरा रहा है? ना भाभी, सही हूँ मैं तो। सही लागै तो कोनी। ना भाभी, इसी कोई बात कोनी। मन्नै तेरे सारे मैसेज पढ़ लिए। बैरी, बता दे कौन सै वा? मरवाओगी के भाभी? के बात होगी? कोई घर का सुन लेगा। अरे एक छोरी है भाभी, मैं उससे 2 साल तै बात करूँ हूँ। भाभी, एक दिक्कत है। कौन सी दिक्कत होगी इब? वा अपने तै नीची कास्ट की है। बेरा ना बाबू मानेगा कोन माने। फिर तू ध्यान राखी भाभी, या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। देवर, तू चिंता ना कर, मैं तेरी गेल सूं। तू ब्याह करना चाहवै ना उसकी गेला? हाँ भाभी। तो कोई दिक्कत कोनी, मैं करवाऊंगी तेरा ब्याह। अर वा छोरी तेरा पहला प्यार सै, अर भाभी के होते होड़ देवर न्यू क्यूकर रह सकै है? पक्की बात है भाभी? जमा पक्की बात सै। देख भाभी, या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। कती तेरे और मेरे बीच में रहेगी। जै रामधारी छोरी गेला ब्याह कर ले नै, तो बाबू इसनै पक्का बेदखल कर देगा अर फेर सारी प्रॉपर्टी म्हारी हो जाएगी। भाभी, कित होगी? कित्ते ना देवर, मैं तो तेरे ब्याह की सोचूं थी, तेरा ब्याह क्यूकर कराऊं? रुक जा भाभी, थोड़े दिन और कर लेने दे टाइम पास, टाइम सिर सारे काम हो जाएंगे। ठीक सै देवर, तू चिंता ना कर, मैं तेरा ब्याह करा के रहूंगी। ठीक सै भाभी। ले भाई, आज तो मरदा मरदा बच गया। देखो के कर दिया, कह के तो ठीक ही गई है। सुणै है के, 24 घंटे फोन में बड़्या रहेगा? हाँ, के हो गया? कह तेरे यार दोस्तां की मीटिंग, चाल ले जा गेला, चा पी ले। आज बेरा बाबू के कहवै था? के कहवै था? वो फलाणे के छोरे नै ना नीची जाति की छोरी तै ब्याह कर लिया और वो बेदखल कर दिया। बेदखल? हाँ, एक बात और सुण, अपणा रामधारी। इब आई किमे समझ में? तू मन्नै बावळा समझै है के? फिर के आई तेरी समझ में? प्रॉपर्टी मुबारक हो डार्लिंग। ओए, के दांत पाड़ रही? कुछ ना माँ जी, चुटकुला सुणावै थे ये। एंड कौन था चुटकुला? काम हो रहा सै, अर ये दांत पाड़ै सै, देख के कलयुग आ गया। माँ जी, कलयुग नहीं, घोर कलयुग सै। ओहो, माड़े टाइम आ गए भाई दुनिया में। म्हारला टाइम बहुत अच्छा था, और आजकल की औलाद का भरोसा ही कोनी, के करै। यो भी आज तेजा लगाणा था किसे नै, ये भी करड़े काम करके छोड़ेंगे म्हारे गेला। सुणै के? अरे ओ भागवान है। आइए। के आई? तू क्यां बड़ ज्या है? इसा के चलाई राखै तू? ले, के चलाऊं थी मैं, ले पाणी ले आई सूं आगे तै। अच्छा, पाणी ले आई है। और रुक्के मारै रै फिर। किसने पाणी बहाऊंगे? ओहो। के बात होगी बे? बस बात देखी ना, श्याणी, डूब मरण के काम हो गए। म्हारला टाइम था ना, बढ़िया था, सुथरा बीत रहा था। और आजकल की औलाद तो है ना, पूछे मत ना बस। फिर के रह्या उड़ै? उड़ै? अरे बावली, नहीं पूछे तो ठीक सै। नहा धो के तैयार हो रही तै, सूट साट बदल के। अरे म्हारे कानी भी देख लिया, हम भी आदमी होंगे। मैं नहा ली तो तेरा दुख हो गया के इस बात का? जो बात बूझूं सूं उसका जवाब तो देंदा नहीं, कानून लगावै सै। कानून तो के लगावां थे, जीणा दूभर हो गया। भरी पंचायत में राजेंद्र की, राजेंद्र के छोरे की, पूरे कुणबे की इतनी बेइज्जती करी है, बस पूछे मत ना बात। हाँ। है के? और बड़ी बात तेरे एक और बताऊं, वो टींगर तो बेदखल कर दिया जमीन तै, और 5 साल का गाम तै लिकाड़ा दे दिया, बोले गाम में नहीं बड़ जागा, और हुक्का पाणी बंद करवा दिया राजेंद्र का। घणे करड़े काम कर दिए ये तो। करड़े काम नहीं, पूछे मत ना, मैं तो अफसोस से कोनी ना उड़ रहा मेरे इस बात का, मैं भूंडी बनी बंदे के लिए। अरे एक नंबर का आदमी है वो तो। घणा भूंडा काम कर दिया ये तो। बस मैं नू कहूँ, भगवान इसी किसी के साथ ना करे। हे मालिक सच्चा, म्हारी टिप टिप राखी बस। इब रोटी ल्या दूं के? अरे खा राखे पलोथणे। फिर रोटी तो खाणी ए पड़ेगी भी। अरे कोनी यार, सिर दुखण लाग रहा कसूता, मन्नै तो पड़न दे तू। हाँ, रो तो कोई गोली हो ना सिर दर्द की, वो ल्या के दे दे। इसी इसी औलाद न्यूए करया करे सै। हाँ, नकर्मी जाम गी भाई, नू कह शरीफ आदमी का दाग लगा दिया। सही कहा, कुपात्र आ जा, कुपात्र जाम जा। उसने कोड़ मेटणी है, बाकी नींद तो क्या होती राजेश, बाकी पड़ जा भाई। ओहो। उस उल्लू नै रुकण की तो उरै बोली थी, पर इब लग आया ना सै, बेरा ना कित रह गया। एक तो इतनी प्रॉपर्टी का मालिक सै, पर एक गाड़ी नहीं खरीद सकदा। लेगा और उस खटारा बाइक नै लेके आ जाएगा, और उसनै भी ल्याके खड़ी कर देगा, और फिर पकड़ के हाथ पैदल पैदल बातां के चुस्के लेवेगा। मेरे जिसी छोरी नै गाम में बावली बणाई राखै सै। पर कोई ना, एक बार ब्याह हो जाण दे, फेर देख सारी प्रॉपर्टी नै मैं आपे कब्जे में कर लूंगी, फेर बेरा पाटैगा इननै। सालू, तू तो मेरा पहला प्यार है, मेरा दिल ए जाणे है, मैं कुकर जी रहा हूँ तेरे बिना। आज तो मैं तेरे तै मिल के रहूँगा। अरे यो कड़ै था मरया? हेलो। ये भी अपनी खटारा नै साइड में लगाओगा और फिर रोमियो जूलियट की ढाळ हाथ पकड़ के मन्नै आड़ै खेतां में घुमाओगा। छोरी, तू तो मेरी नहीं हो सकी ना, तो और किसी की भी ना होनी। यूं तो या बात बतानी ही पड़ेगी इसके भाई को। और बता। बस बढ़िया सालू। बाकी सवेरे सवेरे तो दिक्कत हो गई थी। क्या दिक्कत हो गई थी? बस नू सोच सालू, मर के बचा हूँ। क्यों, इसा क्या हो गया था? अरे यार, मेरी भाभी ने, मैं नहाण चल गया। हाँ। अब मेरी भाभी ने पीछे तै सारा फोन में तेरे मैसेज देख लिए। चलो, एक बात तो बढ़िया होगी, इब तक कम तै कम अपना साथ देण आली भाभी तो सै। या तो है सालू। अर मन्नै लागै सै, इब तो अपनी शादी की आस भी पूरी हो ही जागी थोड़ी सी। हाँ। मुबारक हो सालू, तन्नै करोड़ां की प्रॉपर्टी मुबारक हो। सालू। हाँ। चल ठीक है, फिर तू लेट हो जाएगी, तू चाल, इतने तन्नै बस मिल जाएगी, नहीं फिर तेरी बस लिकड़ जाएगी। हाँ, ठीक कहवै तू, ठीक सै मैं चालूँ सूं। ठीक है, ठीक है, बाय। बाय। हम हैं राही प्यार के, चलना अपना काम, पल भर में हो जाएगी हर मुश्किल आसान। अरे पागल है के? थोड़ा सा बच गया, किस तरह चलावै सै, हैं? अरे पागल हो रहा के? दारू पी रहा है के? ओहो, रामफल तू था के? पागल तो तू होगा, मैं कोनी हूँ। अरे मैं पागल क्यां तै हूँ? अरे पागल तू नी, न्यू नी, न्यू पागल होगा, रामधारी का तेरी बेबे का चक्कर चाल रहा है। के बोल रहे रे? हैं? भाई सच्ची। न्यू किस तरह? कहूँ, मेरी आँखां तै देखे हूँ। सही कहे के? हाँ, सही कहूँ। पक्की बात है? पक्की बात, आँखां तै देखे हूँ। अच्छा। भाई, तन्नै बेरा कोनी के, बिगड़ी हुई औलाद है, साले अंग्रेज की औलाद है, ठीक है? अपनी जाति की भी कोनी, अपनी छोरी का मजाक उड़ावैंगे। तेरा बहुत बहुत धन्यवाद, ठीक सै, जो तन्नै मेरे तै बताया, ठीक सै। सोनू, तू जा, इब मैं अपना आप देख लूंगा साले। ठीक है, अच्छा भाई, फिर चल। ठीक सै। वाह बेबे, के मुर्गी फंसाई सै तन्नै।